के बात होगी? क्यों माड़ा मन करण लाग रही है? स्याणा, बेटा ने बुला दे, मैं कोनी जीऊँ बणे के। तू बावली बात ना करया कर, तन्नै अच्छा भला बेरा है, ड्यूटी पर जा रहा हो। रोज रोज तंग करांगे बेटा नै आपां, काढ कोनी देंगे उसनै ड्यूटी पर। स्याणा, मेरा आखिरी टेम आ रहा है, मन्नै सांस लेण में दिक्कत हो है। देख कितनी हिम्मत आली लुगाई थी, हैं? के हो जाए तेरे? बार बार इतनी वो भड़क ना लिया कर, किमे दिक्कत कोनी, हो जाएगी ठीक। दो तीन बार पहला भी तो दिक्कत होगी थी तेरे, मैं डॉक्टर ने बुला दूंगा और हो जाएगी ठीक। ना स्याणा, एक बार राहुल ने बुला दे, मैं देखना चाहूँ। इन आंख्यां तै मेरे बेटे ने जी भर के। तू बावली बावली बात क्यूकर है? पागल हो रही के? किमे दिक्कत कोनी, बीपी आली दिक्कत हो जाए तेरे। अरे ठीक हो जाएगी, डॉक्टर ने बुला दूंगा मैं। ना, एक बार, एक बार बुला दे मेरे बेटे ने। किसी बात करै अनीता तू? मैं कह दूंगा बहू ने, ठीक सै, अर बुला देगी छोरे ने, माड़ा मन ना कर तू। ना स्याणा, माड़ा मन कोनी करदी, मन्नै एक बार बैठी कर दे। बैठी हो जा, दम हो जा। एक बात कहूँ, मैं कुछ कहना चाहूँ तन्नै। टेम पर रोटी खाओगे ना? तू कड़ै जाण लाग रही है, इसी बात करण लाग रही है? किसी तो थम करण लाग रहे हो। मैं ठीक कहूँ, मेरा बुलावा आ लिया। पागल, बात करण का किमे कोनी होंदा, ठीक सै? तू आराम हो जाएगा तेरे। मैं डॉक्टर ने बुलाऊं एक बार, बीपी घट रहा तेरा। जिसा भी बहू दे ना लूखा सूखा, उसा ही खा लिए। कदे न्यू कह दे ताती रोटी पो, मन्नै ये कोनी भावै। स्याणा, बुढ़ापा में जिसी भी मिलै, खा के ऊपर ठंडा पाणी पी लिए। अरे ठीक सै, मतना इतनी चिंता लेवै, तू घणी टेंशन लेवैगी और बीमार हो जाएगी। ना, मेरी ना एक बार पूनम बेटी तै बात करवा दे, एक बार करवा दे। स्याणा, स्याणा, करवाओ ना राहुल तै बात, मेरी पूनम तै बात करवाओ। करवाऊं सूं। करवाओ स्याणा। माड़ा मन ना करया कर, बोले मैं करवाऊं। एक बार करवा दो। तो करवाऊं सूं। हे बे, हे बे, मेरा करवाओगे ना बात? तो करवाण लाग रहा, ठावस तो कर ले। करवा, करवा पूनम तै बात। अनीता, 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 खड़ी हो। अरे सुणै के? हाँ। ले तेरे बाबू का फोन आ रहा है। अनीता, खड़ी हो, क्या हो गया तेरे? उठ तो तावली। बाबू? क्या बात होगी? हेलो? बाबू? अनीता, किमे कोनी तेरे, उठ, उठ तो। मन्नै इसा लाग्गै कोई दिक्कत हो रही, चाल चालांगे। आ जा जल्दी। माँ, देख, तेरा सपना था ना, अक मैं पढ़ लिख कर नौकरी लागूं, हैं? अर तू मन्नै छोड़ के चली गई। ना माँ, एक बार तो बोल तू मन्नै। माँ, बाबू, कहो ना मेरी माँ नै, बेटा। मेरे तै बात करे यार। बेटा, तेरी माँ बहुत दूर चली गई आपां नै छोड़ के। कोई फायदा कोनी बेटा, कोई फायदा कोनी। ना बाबू। अरे संभाल बाप नै, अपणा आप नै संभाल बेटा। बढ़िया। माँ ए। बेटी, कोई फायदा कोनी। ए माँ। बस बेटा। माँ, भाई, क्या हो गया माँ के? बेटी, तेरी माँ तो भगवान ने बुला ली बेटी। ना, माँ। पूनम, संभाल भाई अपना आप नै। ठीक कह्या करैं लोग, लुगाई धोखेबाज होवै। के कह्या करदी तू? कितने बड़े बड़े वादे करया करदी, छोड़ के चल गई। आज मेरै सारी बात याद आवै। के बात है, और कर ले पार्टी। अरे के पार्टी कर ले, थोड़ी ली थी बस। हाँ, थोड़ी सी ली थी। बेरा सै मन्नै कितनी थोड़ी सी ली थी। बैठे पीछे सै ना मुंह कै लगा ले तो हटाण का नाम ना लेवै। अर घरां होंगे, जे बिंडल नै न्यू बेरा नी, एक बिंडल पी गया के दो पी गया, जे तो मैं धोरै होऊं तो खोस दूं। ओड़ै कौन खोसणिया तेरी? कोनी पींदा, जमा कम कर रखी है पींदा। रहण दे बस। तैं ना मानना। मन्नै तो इसा लागै है। दो-तीन दिन हो गए। खांसी में कोई आराम कोनी। कदे मेरै टीबी-टाबी ना हो जाए। अर मैं कदे तेरे तै पहला जांदा रहूं अनीता। किसी बात करै सै? इब ल्याई गाढ़ा बणा के अर चुटकियां में गायब। अर तन्नै मरण का नाम भी किस तरह ले दिया? तन्नै बेरा सै, तेरे होंदी तो 100 सेर की हूं मैं। अर जिद्दे ये बाळक पूछ करें सै, तेरे जाए पीछे तो स्याणा मेरी कुत्ते इतनी कदर हो जाएगी। तो मैं के करूं, ये दिक्कत बढ़ जाए, के करूं? बीड़ी भी मन्नै कोशिश इतनी कर ली, बहुत कम कर दी मन्नै, बहुत कम पीण लग गया। तो ना पिया करे, ये सारे फेफड़े गळ जाएंगे। मन्नै रांड करके चल्या जाएगा, अर मैं रोंदी रह जाऊंगी। तो मन्नै के बेरा था, मैं नट्या था घणा ही। मैं कहा, मैं कोनी लेंदा भाई, मेरी कोनी आसंग रहंदी। धक्का कर लिया बाळकां नै। म्हारे गेल तो कोई धक्का ना करे। अब तू चाह पी ले, ले एक कोप और पी ले। तेरे भीतर में लगन लाग रही है ना, जिद पीवै सै, ना कोई ना पीवै अर ना कोई धक्का तै प्यावै। तो कोनी पीऊँ आज बाद से, ठीक सै? पक्का ना? हाँ, कोनी पीऊँ। छोड़ देगा ना? छोड़ दूंगा। देख स्याणा, जे न्यूए चाली गया ना, तो मेरी हो जाएगी खराब माटी। बिरान माटी क्यों हो जाएगी? अपणा छोरा नै इतना लायक सै अर कितनी संस्कारी बहू आ रही है, क्यों हो जाएगी बिरान माटी? ठाठ तै रहिए, क्यों चिंता कर रहे हैं? राज्यां गेला राज सै, पाछै तो कोई ना पूछे, थाम ही सो तो ठाड सै। कह दे न्यूए घसट दे जी, न्यू ना काढ्या कर बातां नै, ठीक सै? अर कई बार कह ली, तेरे तै पहली मैं जाणी चाहिए, थाम नहीं जाणी चाहिए। बस की बात सै क्या? तो फिर खाया पिया ना करे नो। कदे दारू अर कदे बीड़ी, थोड़ी सी ली थी बस, गाढ़ा बणा ल्यूं, खांसी तो उसतै ठीक हो जाएगी। हो जाएगी? हाँ। मन्नै तो कोनी लगदा हो जाएगी। मन्नै लागै सै ना, मेरे हो जाया करती ना, जिद मेरी दादी बणा के दिया करती, हर 2 मिनट में एक आई। देख इब, खांसी भी हो रही है, बीमार भी हो रहा हूँ। इब आ जा नै, फोटो में तै बाहर लिकड़ के आ, संभाल मन्नै, जद मानूंगा तन्नै के पतिव्रता है। आ जा लिकड़ के बाहर। चाचा, के करण लाग रहे हो? किमे ना भाई, फोटो कै धूल सी लाग रही थी इसकै, साफ करूं था भाई, लगावांगे इसनै। चाचा, थारा ही बेटा हूँ मैं। फेर मेरा बाबू गुजरे पाछे है ना, थामे नै उड़ जोड़ करया हूँ, पढ़ा लिखाया हूँ। मेरे आगे झूठ ना बोलो। ना भाई, झूठ के थी रै? चाची की याद आ रही थी ना आपनै? देख, कितना स्याणा हो गया मैं, समझदार हो गया भाई। जो बात मन्नै कहनी चाहिए, वो मेरा बेटा कहण लग रहा है। चाचा, आप ठीक याद करो, चाची सै याद करण की। भाई। भली थी। मेरी तो कदे माँ का भी एहसास नहीं होण दिया कि मैं तेरी माँ कोनी चाची हूँ। अर चाचा, तन्नै बेरा है, जो चले गए उनके गेल के जा जा, अर ना बोहड़ के आवे। बेटा, दर्द तो होवे है, अकेला पड़ गया मैं, घणा अकेला पड़ गया। चाचा, किसी बात करो आप, मैं रहा, पूरा परिवार रहा आपके गेले। हाँ बेटा, या बात तो ठीक है। न्यू कहूँ था, वो तेरी बेबे भी आ रही है पूनम, चाल मिल ले, और मेरी बात सुन, उनके आगे जिक्रा ना करिए। उन्नै सारी बात का बेरा सै। चल। दीदी, आज तो रुकते होगे आप। ना ए भाभी, के टाइम सै, उड़े भी तन्नै बेरा कोई करणिया कोनी, सारा काम मन्नै ही करणा पड़ै है। तो फिर के बात होगी, आज तो आए हो, आज तो डट जाओ, चल जाइयो काल परसों। इब तो ना मैं बाबू नै संभालने आई थी, अर बस थारे तै मिलण आई थी। अर भाभी, सच्ची बताऊं, जब माँ थी ना, जब तो मेरा बहुत जी करया करता रुकण का। नू तो थम सारे सही हो, लेकिन बस माँ बिना ना सुनेड़ सी हो रही है, ना मन लागता। दीदी, इब आपां कर भी के सकां हां? जो भगवान ने करना था, वो तो होएगा। इब आपां ने मंजूर तो करना ही पड़ेगा। या तो है ही भाभी, पर भगवान भी है ना, अच्छे आदमियां नै जल्दी ठावे, बुरे तो धरती पे ही रहवे। देखो दीदी, मैं समझ सकूं आपके दर्द ने। जब कोई झूठा नू कह दे है ना कि तेरी माँ की तबीयत खराब है, तेरी माँ गेल नू हो रहा है, जब भी इतना दुख आवे है, और आपने आपकी माँ तो खो दी, तो आप पे के बीत रही है, समझूं हूँ। लेकिन फिर वा बात है, समझना तो पड़ेगा, ना समझोगे तो किस तरह काम चलेगा? वा बात तो भाभी। लेकिन मैं न्यू कहूँ भाभी, न्यू तो मैं मानूँ तू बहुत अच्छी है, लेकिन तन्नै बेरा है, मेरा बाबू ना घणा शरीफ आदमी है, तो वो इसा है, भूखा मरे जागा पर है ना, रोटी नहीं मांगेगा। तो भाभी, तू ना थोड़ा बाबू का ध्यान राखिए। दीदी, किसी बात करण लाग रहे हो? कै साल हो गए मन्नै, मन्नै नहीं बेरा बाबू के स्वभाव का कि बाबू किसे हैं, बाबू नै के पसंद है, के पसंद ना है, सारी चीजां का ज्ञान हो रहा है मन्नै। टेंशन ना ल्यो आप मेरी ओर तै क्यां चीज की। वा तो मन्नै मान ली, न्यू तो मन्नै पूरा यकीन है भाभी तेरे पे, लेकिन बेरा है, जब हमारे मामा के जाया करते ना, अर मामा न्यू पूछ लेंदे, "रोटी खा ले?" बोले, "मैं तो घर नै खा के आया हूँ," अर भूखा मरे जांदा। बाबू की आदत या है, शर्मांदा, किमे नहीं मांगेगा, पाणी का गिलास भी नहीं मांगे। कोई ना, मेरै सारी चीज समझ आ रही है, तम क्यां चीज की भी टेंशन ना ल्यो, बस थारा ध्यान राखो। अगर न्यू रह गए ना तो बीमार हो जाओगे, फिर किस तरह काम चलेगा? या तो है ही भाभी। आराम तै रहो, टेम पर रोटी राटी खाओ और टेंशन ना ल्यो। जो होणा था वो तो हो ही गया, और जो इस धरती पै आया है उसनै जाणा है एक दिन। न्यू तो मैं बाबू नै थोड़े दिन गैल भी ले जांदी, फिर बाबू जाके राजी तो कोनी, उस छोरा बिना जी ना लागे बाबू का। कोई ना, मैं चाय बणा ल्याऊँ, चाय पी लियो। ठीक सै भाभी। ठीक है बेटा, चलो हैं। अर देख मेरी बात सुण बेटी, कोई जरूरी कोनी, लेबर तीसरे दिन भाज ले है, बटेऊ नै काम धंधा भी करण दिया कर, इसनै भी अपणी ड्यूटी संभालणी हो है, हैं? मेरे गेल के दिक्कत सै बेटी, जो भगवान नै कर दी वा कर दी, कोई दिक्कत कोनी। तू यो तो ठीक सै, परिवार थारा अच्छा है, बढ़िया है, ठीक सै, नहीं तो ये पड़ोसियां नै देख ले या सुनीता है, एक दिन भी फटकण कोनी देंदे, खड़ी खड़ी आवैंगी अर उसकी सासू फिर भी खड़ा कर दे है। मेरी टेंशन ना करया कर बेटी, काम अपणा संभालो। अर बटेऊ नै ले तीसरे दिन फिर बजाओ है, इसनै काम कोनी बिचारे नै? काम तो है जी, फिर भी आपनै बेरा है, थोड़ा मनसा इसका भी सही हो जाए और आपका भी सही हो जाए, जद लियावां। कोई बात कोनी बेटा, संभालो, ठीक सै? ठीक सै बाबू, रोटी राटी टाइम तै खा लिए फिर भी है, ठीक सै भाभी, ध्यान रखिए बाबू का। ना, हम तो बाबू का ध्यान ए कोनी राखां, तू गेली ले जा ना बाबू नै, यो काम कर ले। बाबू जांदा तो कोनी, थारा छोरा हमेशा ही झटक रहा है बाबू का। मेरा तो खत्म ही हो गया। बेटी देख, तेरा काम सै ओड़ै, ब्याह दी, थ्या दी, ठीक सै, म्हारा फर्ज था, हमनै तार दिया। ये वो घर सै तेरा, उरै तो ये बेटा रहा, बहू रही, संभाल लेंगे लाडो, कोई दिक्कत कोनी। अच्छी बात है, घणी टेंशन कराए यार। इतनी टेंशन ना करया कर बेटी, ठीक सै? रात नींद कोनी आंदी इसनै, पड़ते नै मेरा बाबू के करता होगा, रोटी खाई होगी ना खाई होगी। ए बावली बेटी, देख इस बात का तन्नै बेरा, तेरी माँ का फर्क था बेटी, वा चीज तो आराम आराम तै भूली जाएगी। बाकी देख, तेरी भाभी रही, तेरा भाई रहा, इन्हें के मैं अच्छा कोनी लगदा? बेबे, तू चिंता ना कर, बाबू का है ना सुथरी ढाल ध्यान राखांगे अर टेम पर रोटी देंदे रहवांगे, दवाई भी देंदे रहवांगे। ना दोगे तो फिर हम कोनी के, हैं? ना तो मैं गेले ले जाऊँ फिर अपणे बाबू नै। फिर वे बात आ गई। कोई बात नहीं बेटी। ठीक सै जी। हाँ, ठीक सै बेटा, चलो। जाओ भाई, है। प्रीति। हाँ। वो मैं भिवानी जाता हूँ अर बाबू बैठा के बैठा है, रोटी दे दिए। के करण जाओ भिवानी? अरे नौकरी छोड़ के घर में बैठा हूँ, किमे तो काम करना पड़ेगा। एक जणा तै कर राखी है बात। जो नौकरी थी वा तो दी छोड़, अर इब नौकरी देखदे हांडोगे। किमे ना करना आपने, न्यू हांडोगे धक्के खांदे। अरे धक्के खांदे क्यों हांडूं, जब कहण लाग रहा, बात कर राखी है। कै दिन हो गए, रोज की रोज जाओ हो, नौकरी देख के आऊं, नौकरी देख के आऊं, और आ जाओ उल्टे। तो एकदम नौकरी कोनी मिल्या करे, समझ गई? थोड़ी बहुत तू भी चिंता कर ले। क्यां की चिंता कर लूं? मेरै चिंता ए कोनी क्यां चीज की। तन्नै तो लड़ना लड़ना आवै वैसे, इस तै फालतू किमे आवै है? मैं लड़ूं? सही कहण लाग रहे हो। एक तो आराम तै बोले, बाबू बैठक में सै। आगे पाछे बस यही बात आवै है, आराम तै बोले, आराम तै बोले। कितनी आराम तै बोलूं, कितनी बर्दाश्त करूं? अरे तो तू जी नै क्या तारी है? जी, एक चीज बता दे, ना तो किमे काम धंधा करता, ना किमे और बात, 3-3, 4-4 हजार की दवाई आवैं, कित तै आवैंगी वे? तो इसी तो बाबू पेंशन भी आवै सै, अपणा भरोसा कोनी बाबू। तो घर खर्चा कोनी होंदा के? घर खर्चा कोनी होंदा, फिर तन्नै लेणा पड़ै है, हम अपणा आप ल्यावां ना। हाँ भाई, तेरे धोरै आण लाग रहा हूँ। हाँ, चला जागा, आ गया होगा तेरा फोन है, रोज की रोज जावे है और आके इसा बहाना मार दे है कि उसके तो रुपये कम थे, दूर पड़े है नौकरी। इब के करा जावे? तन्नै काम धंधा कोनी करना, ना तू खाओ कमा के। बस यार, तेरे आगै हाथ जोड़ूं हूँ, मन्नै कलेश करे, अर मन्नै मेडिकल पर जाणा है, वो मेरी बाट देखण लाग रहा, किमे लेस करवा देगा बाबू की दवाइयां में। तो के फायदा दवाई लाके नै? दवाई ल्यावै है, वो बीड़ी पी पी के ना साबत दिन घर का बुरा हाल करी जाए, थूकी जाए, खांसी जाए, वो तो खुद बीमार हो रहा है, गेल हमने बीमार करेगा। कोई फायदा कोनी सै दवाई दुआ के नै। अरे बूढ़ा आदमी है, थारा घरां भी होगे तेरा बाबू और तेरी माँ, हैं? अर जै तेरा भाई भाभी वे नू कह, तन्नै किसा लागेगा, नू बताइए एक बारे। तो हो जाए, सारी बीमारी सब में आ जाए, लेकिन एक तरीका होया करे, अपना तासड़ा धर राख्या, उसमें थूकी जा। बीमारी के कौन से तरीके हो गए? तो नू थोड़ी के पूरे घर में थू थू करी जाएगा वो। तन्नै तो नू है राखणी है, नौकरानी राख रखी है मैं तमने। हाँ। बेटा, ज्यादा चीज ना खाया कर, ठीक सै? मन्नै बता दिया कर कि मैं ले आना हूँ। अच्छा। नमस्ते चाचा। नमस्ते बेटा। स्वास्तिक, कई दिन में छुट्टी मारी तन्नै, मन लग गया है। ठीक चल रही पढ़ाई तेरी? पढ़ाई तो जोर दे रखे भाई छोरा नै खूब। होशियार तो शुरू तै है चाचा यो, नर्सरी में भी पहले नंबर पर आया था। बेटा नू है, इसके पढ़ने का टाइम सै, पढ़ लेगा तो बढ़िया है, नहीं मेरे की ढाल दुखी होगा भाई। मैं तो इसनै नू कहूँ सूं, बेटा जी लगा के पढ़ ले। दुखी क्यों होगा चाचा, इसका बाबू भतेरा पढ़ लिख रहा है, स्कूल का काम अपना आप करवा दिया कर आए पाछे भी। अरे कदे फिर दादा नै उलाहना हो जाए, दादा का लाडला है, पढ़ने कोनी दिया। या तो बात सही है चाचा। हाँ। नू कहूँ था। हाँ। वो सोनू मिल्या था, के करना किल्ले आला? करना के है भाई, ठीक सै, दे दे किल्ले, आपां तो देणे ही सैं। पूछे था, नू तेरे चाचा तै बात होई है ठेका में? हाँ, हुई थी मेरे तै बात। पीसे आली फिर के करना? पीसे आला नू है बेटा, गरीब आदमी है, किमे सहारा लग जाएगा, किमे 1000-2000 घाटे ही सैं दे दिए। बात पीसे कम करण आली कोनी चाचा। हाँ। उन्नै समझा दिए, खराब पाणी ना लावै, जमीन खराब हो जाएगी सारी। ये बात तो मन्नै पहले कही थी कि यो रामफल आला ट्यूबवेल है ना भाई, इसका पाणी नहीं लाओगा, हाँ। इसका खारा पाणी, और यो जमीन की ऐसी तैसी कर देगा। वो पछली गेड़ी रबी और पनवे छुटवाए थे भाई हमने। हाँ। ठीक, उनका ना तो खाद गेरने का अनुमान था, हैं? मैं तो नू कहूँ था, वो पाणी पूणी के चक्कर में बेचारा के पहले भी लागे थे ठेका में रपिये, और अब किमे बेचारा का भुगतान हो जाएगा, और गरीब आदमी काम चल जाए। कोई ना, पीसे तो कम कर लेंगे, हाँ। लेकिन या बात जरूर कही हो ना, मन्नै कह दी थी उसके। अनुमान के खाद पाणी मारेगा और पाणी खराब नहीं लगाओगा। मन्नै कह दी थी उसने, भाई तू क्यों खाद का चक्कर में पड़े, बढ़िया मीठा पाणी ला, नहर आला भी आओ अपना इतना तो, और इसका जो अपना ये जांडी आला किला है, उसका बढ़िया पाणी रहा। जो नीत ठिकाणो तो खूब आवे, और अभी और तो डूब रहे थे खामखा में। खाद खातर मन्नै उसती कह दी, मैं घणा खाद का चक्कर में ना पड़े, अपने नरी खाद पड़ी है, गोबर की खाद देसी बढ़िया। इसतै बढ़िया तो किमे होंदा है कोनी चाचा, हाँ। फिर समझ में तो कोनी आवे, के करां। कोनी इनके वो दाने घणे हो जाएंगे, इसका चक्कर में लागे। बस, बस, नुए। ठीक सै चाचा। हाँ, ठीक सै भाई। कह दिए, कोई दिक्कत कोनी। ठीक सै। कित गया था? बाबू गैल गया था। क्यों गया था? तेरे तै इतनी बार समझा रखी नै, कोनी जाणा इस गेल किते। ए बेटी, के बात होगी? मेरे गेला चल गया। तो क्यों चल गया? तेरे तै 70 बार नाट राख्या है कि छोरे नै किते मत लेके जाया कर। ले जाए जब की जब, ऊपर तै इसकी स्कूल की छुट्टी लाग गई आज। ओ बुढंगड़, कम से कम नू तो देख ले, स्कूल का टाइम हो रहा था इसका, फिर भी तू लेके गया इसने। ए बेटी, ठीक ले गया था, इसका बुखार हो रहा था, डॉक्टर के लेके गया सूं, और जद ये चीज दुआ के ले आन देने, थम तो देखो कोनी, ना संभालो, उसका छोरा कोनी बेरा कड़ै हांडै हो। रहण दे, बीमारी इसके नहीं तेरे हो रही है, झूठ बोलण लाग रहा। और मेरी बात सुन ले, जे इस गेल किते चल गया ना, सोच ली मेरे तै बुरा कोई ना होगा, भीतर हो ले। आज तो ले गया इसने, आगे तो किते नहीं ले जाएगा। खुद तो हो रहा है बीमार, गेल मेरे छोरे नै करेगा बीमार, बीमारी का घर। शर्म आवै के थोड़ी बहुत भी? ठीक सै बेटी। बस ये आंसू टपकाणे आवैं हैं, और तो किमे करणा आंदा कोनी। कर ले बस। अरे बेहुदा, दारू पीणी चालू कर दी के? अरे दारू कड़ै भाई, रोटियां के टोटे हो रहे सैं। क्यों, इसा के हो गया भाई? अरे वो रबी अर शिव कोनी थे, उनका किमे 5-6 हजार रुपया लेण देण था, मार गेर फोन भी खोस ले गए। वो तो तेरे खास थे, तड़के सांझ उन्हें धोरै बैठ्या करदा तू, हैं? अरे के बेरा इसे खास नू धोखा देंगे। पीसे मामला में तो डट सै हुए शुरू तै, कै बै समझाया तू, कोनी समझ में आई तेरे, हैं? अरे बैठ मेरे गेल्लै, कै भाई, क्या लेण देण उनका, ले मैं पूछूंगा कितने के बड़े क्यों रोला बढ़ावै है, अपणे में मांगे होंगे खामखा ई, और बढ़ जाएगा, तू जांदे मारा, मन्नै बेरा तेरा दिमाग का है। अरे फिर मारने का कौन सा तुक बना था? भाई पीसे मांगे थे, के करां भी, मांगणिया का तो। पीसे तो भाई देश का देश मांगे है, हैं? किसे पै हाथ ठाण का कौन सा अधिकार है, सै कोई? अरे रवि है ना, ऐन हो, तकड़ा घर का माड़ा है। चाहे कितना ए बड़ा घर का हो, बोदा आदमी नै सेध सकै हो, मेरे गेल्लै बैठ तू। चल भाई, तू कितना बड़ा टोहरी है। इसे रोगी घणे देखे मन्नै। ठीक है ना, घेर नै करवा दे तो ठीक है। ये करवा दूंगा, कोई बात कोनी। अरे, बड्डे चौधरी हो रहे हो किमे? जन्म में चौधरी आगे ले रखा है, चौधर तो करनी पड़ेगी भाई। बेरा मन्नै, जितने के बड़े धनुषधारी हो थाम, गरीब आदमी नै सेध जगो, ठाडा नी। इसमें गरीब की कौन सी बात सै भाई? अर इसने पीसे ले रखे सै ना, अर जब वो करया सै। फिर फोन खोसेगा, पीसे ले रखे हैं तो। फिर पीसे दे देगा, यो फोन ले जाएगा। किसे का हाथापाई करेगा? इसमें हाथापाई वाली कौन सी बात है? कही तो थी। ऊंचा ना बोले। ऊंचा बोलने वाली बात कोनी इसमें, ठीक है। 2 मिनट लागेगी, 112 घूमदी आओगी। तेरे धोरे 2 मिनट सै के बस, म्हारे धोरे है कोनी। काट में पां दबा दूंगा और पट्टे इतने लागेंगे, समझ में बात नहीं आओगी। ये काट आले आदमी म्हारे भी सैं, ठीक सै, तेरे कोनी आदमी। या बात इसने समझा, सारे कानून म्हारे पर लागू ना होवे। कानून तो यो ही बना रख्या है, कोई किसी के रुपये खावे तो कार्रवाई उस पर भी हो सके। हाँ, हाँ, बना रख्या है। लखत सै किमे थारे धोरे? अरे लखत कोनी, इसने ले रखे हैं। 5-7 हजार रुपये ले रखे हैं। 5-7 कोनी, 15 हजार रुपये हो रहे हैं। पाँचे लिए थे भाई। अरे छोड़ दो कमीणो, या आदत है। जाणू तन्ने भी, तेरा बाबू ने भी। 1000 रुपये दे के गेल ने जीरो ला दो हो और 10,000 रुपया अगला का काढ दो हो। गरीब आदमी है यो। 5000 रुपये हैं, तेरे फोन में गेर दूंगा, आगे इसने सेधियो ना, इसका फोन दे दे। और तू भी सुन ले, छोड़ दे इन धोरे बैठना बैठना। क्यां नै बैठूं था भाई मैं इनके धोरे? एक चीज का ध्यान रखिए, ले तो आ तू इसने बना के हिमती है, पाछे देख लिया कि क्या हाल होगा तेरा। फोन दे रे। फोन दे दे रे इसका। इब तो देवां फोन, आगे ध्यान रखिए। चाल कोई बात कोनी, देख लिया। हराम का खाण की आदत पड़ रही है, खा खा के ना हराम का मोटा गेटा हो रहा। कमाए खाणा सीख लो, नंगड़ है। देख ले, इस दाढ़ी आला के चक्कर में है ना, ये गंजा के सर पर दो चार बाल रह रहे ना, ये और पड़वावैगा यो। कोई दिक्कत कोनी, आ जा तू, फिर देख लेंगे। के है, क्यों रुक्के मारण लाग रहा है? किमे काम करण दे, कोनी करण दे? तन्ने तो किमे काम धंधा है कोनी। ए बेटी, के करूं? पड़ रहा करता, जद इतराज था तेरे, बाबू उरे पड़्या रहे है, शर्म कोनी आंदी बाबू ने। इब नौरम आ गया बेटी, फिर भी तेरे इतराज होगी। एक काम खातर तो बोलना ही पड़ेगा बेटी। तो के काम है, वो तो बता दे। कितनी बार होगी तन्ने रुक्के मारते ने? बेटी, नू कहूं था, एक कप चाय बना दे। अच्छा, चाय बना दे। इबे मैं लाग रही हूँ काम, फ्री होए बाद फिर बनाऊंगी चाय। बेटी, मेरे दिक्कत सी हो रही है थोड़ी। के दिक्कत हो रही? किमे गोली ना लागती तेरे, तू ना मरे इस राम ते, सब ने मार कर फिर मरेगा तू। बेटी, कोई बात ना, बना ले। मन्ने तेरे ते कह दी जब प्यार ते कि मैं बना दूंगी काम करे बाद, फिर भी तू एक के बात की रट लगा रहा है, चाय बना दे, चाय बना दे। पागल हो रहा है के तू? खुद तो पागल है, गेल हमने बना रहा है। ए बेटी, 8 बजे पी थी, देखिए कोढाणी हो रहा है। तो फिर बना ले जाके। मैं अच्छा लगूंगा बेटी? अच्छा लगूंगा बेटी? शक्ल देखो इसी, किसी सूधी बना रखी है, जणु किसने कहेगा बेरा है कोनी। बेटी, बेरा तो मन्ने सारी बातां का है। अर मैं तेरे चाचे तै वहां जाके रोटी मांगूंगा, चाय मांगूंगा, अच्छा लगूंगा? उसमें बेइज्जती थारी है। तन्ने क्यों जीना हराम कर रखा हमारा? तू मर क्यों ना जाता? अपने छोरा का दुश्मन हो रहा है तू। देखे दुनिया के माँ बाप, कोई दिहाड़ी मजदूरी करे है, कोई नौकरी लाग रहा है, कोई सिक्योरिटी गार्ड लाग रहा है, और तू सब दिन इस खाट पे तो हाले कोनी, सब किमे तन्ने इस खाट पे चाहिए, जणु हम नौकर लाग रहे हैं तेरे, तू बन रहा है बोझ। ए बेटी, के मेरे पे काम बना है? अरे ठीक है, तू बोझ बन रहा हूँ बेटी। खाणा बतेरा हो तन्ने। भाभी, इतनी ठाडू ठाडू क्यों बोलण लाग रही है? वो पड़ोसी मुड़ मुड़ के देख के जा हैं। ठाडू ठाडू ना बोले तो और क्या करूं? ए बेटी, जा तू। चाचा, के बात हो रही है? किमे कोनी भाई, जा बेटी। कित जाऊं? बता दे इसने भी के बात है। जा बेटी तू। राती और बताण लाग रहा है, थामने भारी हो रहा है यो। और चाचा, 20 बै कह ली मन्ने तेरे ती, मेरे गेल चाल, कह दे रहा है। तो ले जा ने फेर, कोनी ले जाया कर बीमारी ने। थारा आख्या में ढीठ आ जाएंगी, समझ में आई बात? तो ले जा फेर, किसने एहसान दिखावे है? नौकर भी चाहिए घर में, थारे बालकां ने भी स्कूल में छोड़ के आओ, उनने खिलाओ भी। तो खावे कोनी है? हैं? इसने धड़ी पक्का अनाज बहुत खाणा आवे है। तो थाम कोनी खांदे के? अर खाओ घाक सागला का, घर सै। अर धड़ी तो थामने बोझ भी कोनी छोड़। अपनी जबान उरे बंद कर लिए। मेरे लोग की औकात कोनी, तो तेरी के औकात है मेरे स्यामी बोलण की? ठीक है सै, उसकी औकात होंदी ना, हमने जरूरत ना पड़े रो बोलण की, जनानियां सै सुसरा। राम राम जी। बोल ले बे, क्यां तै ना बोलता? यो बोलण जोगा सै ए कोनी बेबे, यो किते तो हो ना, इस घर में बात ना होवे। मेरी लुगाई बोल के देख मेरे स्यामी, सुसरी की जीभ काट के फेंक दूं। इसने बेरा कोनी इस घर में के चाल रह्या सै। भाई, मन्ने सच में कोनी बेरा था घर में के चाल रह्या है। अरे, इब तो तन्ने बेरा पाट गया, इब के कर लिया? इतने आदमी भाई भी चपर चपर बोलण लाग रही है। शर्म हो ना, शर्म आला आदमी बोलै कोनी, फिर अगली का सै ए कोनी। भाई, इब बड़े बोलण लाग रही है, शर्मिंदा है अभी। अर आगे तै इसी गलती कोनी होएगी इस पै। भाभी, तेरे तै मन्ने या उम्मीद कोनी थी। अर मन्ने जब भी कही थी बाबू का ध्यान राखिए, मन्ने के बेरा तू पीछे तै ये करेगी। मैं तन्ने कहूँ बेबे, एक काम कर लियो जी आप भी, चाचा ने ना समझा दो, चाचा मेरे धोरै चाल तू, मैं राख लूंगा तन्ने। न्यू के अच्छा लगे जी, किसी बात करो आप भी। ना जी, रहण दो, कोई बात कोनी। साहब, मेरे धोरै तो जा कोनी, चाहे ले जाओ, लेकिन इन धोरै रहण कोनी दूं मैं। इन धोरै रहण कौन देगा? बाबू ने गैल ले जाऊंगी मैं अपने। बेबे, क्यों गाम में बेइज्जती करवाण लाग रही है तू? बाबू ने तेरे गैल ले जाएगी, गाम वाले बोलण जोगा छोड़ेंगे हम? अच्छा रे, इतनी थारी इज्जत लटक रही थी तो मारा इसके एक दो, क्यां नै ये लखण करती आ? तो बेबे, इस बात का बेरा पाट गया था गाम में। फिर? बेटा, रहण दो, कोई बात कोनी। देख, बेचारी शर्मिंदा हो रही है बेटी, कोई दिक्कत कोनी, आगे तै कोनी करेगी रोला। बच रही के थोड़ी बहुत शर्म, बोल ले किमे इब। अरे गरेवड़ा माणस है, देख ले चाचा ने, कितना दरिया दिल आदमी है। थमने पैर धो धो के पीणे चाहिए इसके। इब भी न्यू कह है, आड़े रह लूंगा, कोई बात कोनी। चलो छोड़ो इस बात ने, कितनी बढ़ाओगे, अगला कहण लग रहा, आगे शिकायत ना मिलेगी। के बात ने छोड़ां साहब, इन्हें कौन समझावे? बड्डे बूढ़े घर का ताला हो ने, लेकिन के करां, ये अपनी जड़ां ने भूल के उन्हें ने कमजोर करण लाग रहे हैं। भाई, सारी बात समझ गई हो है, तै इस तै घणा ए छोटा है, फिर भी देख ले समझदार आली बात करे है यो बेहुदा। बेहुदा तो कोनी, इस लुगाई ने बना रखा है, इसकी आंख्यां पट्टी बांध रखी है। ना हरीश, इसमें लुगाई का कसूर कोनी, कसूर सारा इसका है। तेरा अर वा भी लुगाई सै अर मेरा अर या भी। बात तो ठीक कहो जी, म्हारी जड़ मजबूत कोन्या, कमी तो म्हारे आला की सारी। भाई अर साहब, मैं माफी मांगू, बेरा लाग गया मन्ने, अक सारी गलती मेरी है। इब आगे कहण का मौका कोनी देवां आप तै। अच्छी बात सै, मौका ना दोगे, शर्म बनी रह जाएगी ना, फिर हमने भी वही बात सै भूलना पड़ेगा के रिश्ते नाते हैं। कोई बात ना बेटा, देख इब तो माफी मांगे है, कोई ना, एक मौका तो देना चाहिए, सुधर जाएगा, कोई दिक्कत कोनी। ठीक सै चाचा, सुधरेगा तो अच्छी बात सै ले, ठीक है, अर ना हम तैयार सां। बेटा, कोनी आवे इसी नौबत, इसा कोनी हो छोरा, इसकै हवा लाग रही थी। अर भाई, ये लुगाई आले खेल का तन्ने बेरा जिसे हो सैं, समझा ले तो या नौबत भी कोनी आवे बेटा, कोई नहीं, कोनी आओगी। भाभी आ गई के, तेरे भी समझ में कोनी आई है? हाँ देवर, सारी समझ आ गई मेरे। चलो ठीक सै फिर, चल, हम भी बीच में काम छोड़ के आए थे। और जी, संभालो अपना काम। न्यू तो काम ना चाले कि सारे तो एक बणना होगे, अर मैं अकेली एक बणना है। इनने तो सारां ने मैं ही गलत ठहरा दी। इब तो दिमाग तै काम लेना पड़ेगा, जब भी जाके काम होगा। ए बेटी, ठीक रहूं मैं, कोई दिक्कत कोनी। इब खूब ठीक ठाक बढ़िया सेवा होण लाग रही है, अर दाऊं ठीक ठाक रहूं। देख बाबू, कदे न्यू ए कहंदा हो, मेरे तो दिन रात चिंता रह जा है। बेटी, क्यों चिंता करया करे, तू तो बावली सै। देखे, यो टाइम का फेर हो सै बेटी, टाइम के बेरा के किसा आ जाए, बालकां में आ जाए, अपणा में आ जाए, टाइम का किमे भरोसा कोनी होंदा। न्यू देख तू, तन्ने वा सुनी होगी सरवण आली, सरवण अपने माँ बाप का कितना लायक बेटा था, हैं? अपना माँ बाप तै सिवा किमे कोनी दिख्या करदा उसने। अर एक टेम इसा आ गया था बेटी, माँ बाप दोनों तार दिए थे। वो बेरा है, समय का हो सै और किमे कोनी होंदा बेटी। तू मेरी घणी चिंता ना करया कर मेरी, मैं ठीक सूं। वा तो ठीक सै बाबू, फिर वो सतयुग था, यो कलयुग सै, तन्ने बेरा कोनी? ए बेटी, मन्ने बेरा सै, तू मेरी इतनी चिंता ना करया कर मेरी बेटी, मन्ने तेरे ती बता तो दी, तेरा बाप सूं मैं, तू माड़ी माड़ी बात ना करया कर। रोटी खा ली थी बाबू? हाँ, रोटी खा ली बेटी, खूब नहाया धोया रहा तेरा बाबू दाऊं, और बढ़िया अच्छी सेवा करे हैं, कोई दिक्कत कोनी बेटी। हेलो। हेलो। कितनी देर में आओगे आप? इब आ लो 10 एक मिनट में। 10 मिनट में आ लोगे ना? अरे और 2-4 मिनट पहले आ जाऊंगा। अच्छा, ठीक है तो। ठीक है। यो मौका ठीक है। बाबू, बाबू। ठीक सै तो बाबू। तू ठीक सै ना? हाँ, मैं तो ठीक सूं। और बाबू। बटेऊ भी ठीक सै? हाँ, ठीक सै मैं भी। हाँ, फेर कर लिए बेटी, देखो आ रुक्के मारै है। ठीक सै तो बाबू। ठीक सै? ठीक। फेर कर लिए बेटी। के कहती बेटी? बाबू, मैं न्यू कहूँ थी, या कढ़ाई घणी ऊपर नै धरी है, एक बार तार दो ना, आज हलवा बणाऊंगी। ए बेटी, इस खातर बुलावै थी, ला परै नै तारूंगा। तो बाबू, न्यू किस तरह तारोगे? इब तुम तारोगे तो कुर्सी तो पकड़नी पड़ेगी ना मन्नै। ठीक सै बेटी। बाबू, के करण लाग रहे हो? शर्म ना आती क्या आपने? आपकी बेटी की उम्र की हूँ मैं। प्रीति। देखियो बाबू नै। बाबू, तू आड़ै के करण लाग रहा है, हैं? बेटा। तन्नै कती शर्म कोनी आंदी के? हैं? तू अपणी बहू कै धोरै बड़ रहा, इब नीची नाड़ कर रहा, तन्नै यो काम करते हाण शर्म कोनी आई के? चुप! मन्नै बेटा ना कह इस गंदी जबान तै। तेरा मेरा रिश्ता थोड़ा अलग हो गया, अगर कोई और होंदा ना, काट कै दाब देंदा इतनी देर में, समझ गया? अरे मेरी बात सुण, पूनम धोरै फोन कर कर सफाई ना दे दिए, अर ना मैं बताण लाग गया ना, अर उन्नै बेरा पाटैगा अक मेरा बाप कितना गंदा सै। इस घर में आगे तै बड़ना चाहिए, अपणा प्लाट में रहिए। अर जब पूनम धोरै फोन कर दिए ना, तो सोच लिए। निकल। मन्नै तो अपणा आप पै शर्म आवै सै, अक मैं इस गंदे आदमी की औलाद सूं। भगवान, के दिखाण लाग रहा तू मन्नै? देख, बेटा पाळ्या, इतनी मेहनत करी, खून पसीना होया, इतना कमाया, अर आज यो दिन देखण खातर। हे भगवान, देख बेटे नै कलंक भी लगाया तो के लगा दिया, के मैं कोनी कह सकता। अरे भगवान, ठीक होंदा, आपां दोनों कट्ठे मर जांदे तो कम तै कम यो दिन तो नहीं देखणा पड़े। किसे नै कह भी नहीं सकता कि मेरे बेटा नै मेरे गेल के करी है, कड़ै मुंह दिखाऊं। इतना बड़ा कलंक लेके जी नहीं सकता मैं, और मरूंगा तो भी लोग के कहेंगे, यो दाग कोनी धुल सकता। देख, इतना विश्वास मेरा बेटा पे कि मेरा बेटा है, आज ताईं मेरी कोई बात कोनी मोड़ी मेरे बेटा नै। और आज लुगाई के चक्कर में मेरे बाप की बात भी कोनी सुनी। के आलम लाए, शर्म कोनी आई रे बहू नै। ठा ले भगवान मन्नै, ठा ले मन्नै। हाँ, मन्नै बेरा, तू गलत कोनी, अर तन्नै बेरा है अक तू सही है। छोरे नै तो न्यू लागै है अक मेरा बाप नै यो गलत काम करया। क्यों? बहू का सिखायोड़ा बोला। एक दिन ना एक दिन जरूर सच्चाई आगे आवै। पहले भी तेरे गेल थी, अर इब भी तेरे गेल ही हो, दूर कोनी मैं। अनीता, बेटी। माँ। हाँ। के बात? तेरी माँ, सासू माँ। क्यों है बेटा? मन्ने तो दुखी करया ही करती। उस आदमी ने के बिगाड़या था जो तेरा धर्म का बाप सै? अर दुखी तो छोड़, तन्ने इतने गंदे आरोप भी लगा दिए जो आज वो मुंह दिखाण का काबिल भी ना रहा बाहर। सच्चाई थी के वा बात, अक झूठ थी? बोल। तन्ने पूछूं मैं, बोलदी क्यों कोनी? झूठ थी। तो फिर बेटा, के बिगाड़या था उसने? सिर्फ दो रोटी की जरूरत थी उसने, थारी धन दौलत ना चाहिए थी उसने। मैं तो न्यू सोची थी, मैं तो भगवान ने प्यारी होई, मेरा आदमी ने तो सुखी राखूंगी। सुखी कित की? तन्ने वो लुगाई बनाना चाहो था। छी, मन्ने ना बेरा था अक मेरा आदमी की इतनी खराब माटी करेगी तू। किते ना जा रही मैं, उरे ही हूँ, इसे घर में, समझ गई? बोल। सुनोगे? सो जाण दे, सुत्या है मेरा बेटा, पर तेरा दुखी करे उड़ा वो। छोड़ ना, दर्द हो है। सुनोगे? सुनोगे? के हो रहा है? पड़ने भी ना दे बे। उरे भी माँ आई थी। तेरा दिमाग खराब हो रहा है के? उरा माँ की ताव थी, सपना देख लिया होगा, पड़ जा। मैं झूठ ना बोलती, माँ उरे बैठी थी और माँ ने मेरे ते इतनी सारी बात करी है और न्यू भी बोली कि मैं उरे रहूं तेरे धोरे। हाँ, मन्ने बेरा है, उरे रह है माँ, कित्ते कोनी जा रही। ये दिन में है ना, ये नाटक देखे है तू, क्राइम वाले, ये देख देख के तेरे सारी चीज याद आने लागी। सो जा, मैं तो सारा दिन काम करूँ। झूठ ना बोलती, मैं सच में कहने लाग रही हूँ। हाँ, तो कोई बात कोनी, मान ली मन्ने तेरी बात है। सो जा, नींद आती हो तो। के बात? नींद उचट गई? सुना के? हाँ। वो न्यू कहूँ था, पूनम का फोन आया था मेरे धोरे। उनका वो बूढ़ी बर रही है ना, तो बाबू तो कह दिए चल्या जागा, क्योंकि ओड़े जांदे हैं ना, बड्डे बुड्ढे अच्छे लाग्या करे, अपने बरगे के करेंगे। कोई ना। अरे एक चीज और है, ये फोन फान, अरे एलईडी थोड़ी घाटे देख्या कर, रात ने नींद खराब कर दी थी तन्ने मेरी। सपने में माँ देखी थी। हाँ, तो जब मैं तो कहूँ मैं तेरे ते, ये फालतू के फंड, ठीक है? अरे याद करके न कदे ना जा ओड़े। कह दूंगी बाबू ने। वा छोरी फिर आपने उलाने देगी। ठीक है। पूनम का फोन आया था, उनके कोई बुड्ढी बाड्ढी मर रही है, उड़े जाना है। जाऊंगा बेटी, कद जाना है? इब्बे जाना है, फोन ही पाया है तो। बेटी, फिर किमे चाह पानी, रोटी राटी बना ली? तो सवेरे पहले के रोटी राटी बनाऊं थी मैं? इब्बे सवेर होई है, दिन लिकड़ेगा जब जाके बनाऊंगी मैं। ए बेटी, के बेरा कितना टाइम लाग जाएगा? अर घर तै न्यू कहा करे हैं बड़े स्याणे, खा पी के जाना तो आगे भी ठीक सेवा हो, नहीं तो घर तै भूखा हंडवाणा जाऊंगा, आगे के बेरा रोटी टूक मिले ना मिले। मिल जाएगी रोटी, खाइए उड़े जाकर रोटी। तो न्यू कर बेटी, मैं चल जाऊंगा नहा के, न्यू कर मेरे कपड़े ल्या दे धोए ओड़े, और चाय बना दे इतने। कपड़े ल्या दूं? इन कपड़ां में के कमी है? ठीक तो है। न्यू तो है कोनी ब्याह शादी में जाणा है, ओड़े कांड में जाणा है, उस तरीके ठीक सै कपड़े। ए बेटी, दो दिन हो गए पहरे, ल्या दे मेरे दूसरी धोती और कुर्ता। ना धो राखे मन्नै कपड़े कापड़े और। इब लगाऊंगी मशीन, फेर धोऊंगी, पूरा दिन खुंड जागा। उसतै बढ़िया न्यू है कि तू न्यू ही चला जा। तो बेटी, इसमें कोई टाइम तो कोन लागे है। के टाइम कोन लागे? तन्नै बटेऊ बण के जाणा है के उड़ै? चार आदमियां में बैठूंगा किते बेटी, अच्छा लगूंगा के न्यू बांस आवे कुर्त्या में? देख ले, तेरा जी करे चल जाइए, फिर मन्नै मत ना कहिए कि तन्नै बताई कोनी। ए लाडो, मैं नाटूं थोड़ी सूं, मैं चला जाऊंगा। तो चला जा ना फिर, जिद्दी करण लाग रहा। चाह तो प्या दे, एक घूंट चाह तो प्या दे बेटी। चाह बणा दे, चाह बणा दे, बणाऊं चाह। अर हो ले तैयार, चला जाइए री। ठीक सै बेटी। ना मानना भाई, बुला दे। कबाड़ बेचणा पड़ेगा सारा यार, इसियो। अरे राहुल। हाँ भाई। भाई, मैं न्यू कहूँ था, वो कनागत काढ दिए थे, ठीक ठाक है। हाँ, कनागत तो सही ए लिकड़्या करै हरीश। ठीक कोन लिकड़ रहे भाई। ठीक कोन लिकड़ रहे? हाँ। के कहण लाग रहा है? दो तीन हेट हो ली तेरी, बढ़िया ना अच्छे बुरे सपने आवे हैं, ठीक है। और चाची आवे सपने में यार। यार, क्यों चक्करां में पड़ रहे हो? तन्नै बेरा है, वा तेरली भाभी भी, वा भी ये ड्रामे कर रही थी रात नै। अक माँ दिखे सै, माँ बोल के गई है मेरे तै, बात करी सै उसनै मेरे तै। भाभी कहवै थी या बात? हाँ। तो फिर ये ड्रामे कोनी भाई, वा ठीक कह थी। के ठीक कह थी यार? थाम इन पुराणी बातां में सो के इब भी। मेरी बात सुण, इब तो पहले तो मन्नै तेरे बढ़िया ड्रामे लागे थे, फिर इब तन्नै मेरे तै या बात बताई है ना, ये मेरै पक्की जचगी। कोई बात कोनी हरीश, पंडित जी नै पूछ के ना देख ल्यांगे, करवा ल्यांगे काम, ठीक सै। देख ले कोनी भाई, दाऊं तसल्ली तै पूजा पाठ करके नै, अर भाणजे नै बुला ले, ठीक है। ये मावस आओगी, मावस नै जमा दे, और पाछू लत्ते अर कपड़े जो भी हो ना, वो दे भाई। करवा देंगे, ठीक सै, कर ले काम। जरूर करिए भाई। हाँ। धरती पर सारी चीज है, कदे बहम रह जावे। हाँ। हाँ। तू के सोची? छोड़ दे माँ। गई, मैं गई कोनी, मैं उरे रहा करूँ। और हाँ, जब तक हम उरे, जब तक अपने सुसरे ने दुख देने बंद कर देगी और उसने खुद, की बात, विश्वास ना हो रहा? देख, हो गया विश्वास? है किन? तू तो मर गई थी ना माँ। हाँ, मैं मरी मरी थी। प्राण तो तेरे सुसरे के में सै। हाँ। और तने के सोचा था? बूढ़ी तो गई और फूक दी। इब जो मर्जी करेगी, वो तेरा हाथ में डोर है। सब कुछ बेरा मन्ने, तू के कर रही है, के ना कर रही। और अगली बात और बता दूं, तेरे की तरियां कोनी मैं, अक जो किसा दाग आया वो लगा दिया। मैं एक पतिव्रता नारी, समझ गई? और उसने खुश रखगी तो तन्ने भी नहीं दिखूंगी, मेरी मुक्ति हो जाएगी। थम सुख चैन तै बस लेगी ना, तेरा जीना हराम कर दूंगी मैं, समझ गई? बोल। और एक बात और, जो तन्ने तेरा सुसरा पे दामन पे दाग लगा रखा है ना, वो तू मिटाओगी। और किस तरिया? मेरे बेटे के आगे कह के, धरती में नाक रगड़ के, अक तेरा बाप गलत नहीं था, मैं गलत थी, ये बोल के। मंजूर सै? बोले क्या बात? हाँ, मंजूर है। अच्छा, तेरे सुसरे नै भी कहवेगी अक मन्नै सोच राखी थी घर तै काढण की और तेरे बेटे के नजरां में गिराण ताईं। बोल गया बात दोनों बाप बेटे के स्यामी। हाँ। सच्ची बात है? हाँ। अच्छा, अर एक बात और है छोटी सी, मेरी अच्छी विधि विधान तै पूजा करके, मेरा सारा सिंगार ल्याके, अच्छी सी साड़ी ल्याके, पूजा पाठ करवा के, जी मुक्ति होगी। अर तेरे सुसरे का थूक हथेलियां पै पोटेगी। हाँ कह दी तो हाँ, अर ना कह दी तो ना। है मंजूर? हाँ माँ, मंजूर है। लेकिन माँ, तू एक बात बता, तू सिर्फ मन्ने क्यों दिखे है? तन्ने दिखूंगी, दुखी तो तन्ने कर रख्या मेरा आदमी। कहना मानेगी उसका? हाँ जी, हाँ जी रखेगी। कपड़े धोए धाए, के बोले थी, कपड़े ना धोऊं मैं? पहला काम उसका, बाद में तेरा। सै मंजूर? ना तेरा मैं तो खून पी जाऊंगी। माँ! देख। बोल, है? जो तन्ने कह्या, ठीक है, वो सब कुछ करूंगी। पक्का? हाँ। ना करेगी तो उरे ही रहेगी उसके सांसां में। अर जितने दिन उसकी सांस चलेंगी, उसके रूंग रूंग में बस रही हूं मैं। आड़े के ल्याऊंगा चाचा, घरां ए खा लिए। अर गरम गरम खिचड़ी में ना, पहले तो गरमाइए घी मेरी माँ धोरै, अर फेर खाइए, न्यारा ही मजा आओगा। बेटा, उरे लिया ना, क्यों खामखा वो करे? बस ठंडी हो। क्या तरगी छड़ लाग रही मन्ने आड़े? पागल हो रही के तू? देख। बाबू, मन्ने माफ कर दियो, गलती होगी मेरे पे। प्रीति, के है यो? खड़ी हो। भगवान है ये। इसी सै राक्षस, तू इसने भगवान बतावै सै के? अरे जिसने अपणा छोरा की बहू पर गंदी नजर डाली। अरे ओ खानाबदोश, के करण लाग रह्या सै? इस गंदी जबान तै गंदे शब्द ना बोले। इस रांड के चक्कर में अपणा बाप ने बदनाम करेगा तू। बेटा। अरे यो तो साहेब बदनाम आ रही सै। तुम मेरी भी सुन ल्यो इबे। बाबू, कोई भी गलती कोनी। बाबू की कोई गलती कोनी? सारी गलती। तेरा दिमाग तो ठीक सै? हाँ, मेरा दिमाग सही है और मैं सही कहण लाग रही हूँ। बाबू की कोई गलती ना है, सारी गलती मेरी ही है। वो तो बस मैंने बदले के चक्कर में बाबू पे आरोप लगाए थे, क्योंकि तम सारे एक बलने हो गए थे और मैं अकेली एक बलने। बदला? हाँ। बेटा। ये क्यों मारा इसने? मारण का टाइम पर तन्ने मारे कोनी, हैं? ये डूब के मर जा किते। तन्ने शर्म आओगे थोड़ी बहुत है, हैं? आज या गलती माने तो इसकी सुणन नहीं लाग रहा। और तू सही है कहण लाग रही थी, मेरा बाप भगवान है, अर तन्ने भगवान पर लांछन लगाए। बेटा। ये तो इसा करे है। ना मार बेटा, ना। अब तन्ने जान तै मार दूं मैं। तो जी गलती मांगण तो लाग रही हूँ मैं। गलती? अरे तन्ने न्यू बेरा है, अपणा भगवान तै नफरत करण लाग गया था मैं, सिर्फ तेरे कारण। बस। बेटा। ये देख के चारा है। तेरी है। हारिस भाई। आदमी ना अपणा भगवान में इतना विश्वास होना चाहिए, चाहे कोई किम्मे बोल ल्यो, डिगणा नी चाहिए अपणा धर्म तै। ये तू एक काम कर, मन्ने इस लुगाई की जरूरत कोनी, और तू अपणा घरां चली जा। के कहण लाग रहे हो आप? सही कहण लाग रहा हूँ मैं। कित जाऊंगी मैं? जब मैं तेरे खातर अपणा बाप ने काढ सकूं हूँ, तो अपणा बाप खातर अपणी लुगाई ने भी काढ सकूं। बाबू, कहूँ ने तभी ने। सुन रे, सारी तेरी कोन चालै, ठीक सै? जद गलती मांग ली बहू ने, यो इसका खोट कोनी हो। टाइम हो सै बेटा कोई हो। बाबू, ये हाथी के दांत सै, खाण के अलग और दिखाण के अलग। ना जी ना, इनमें तो ये सारा बीच का किमे ने किमे राज सै इस बात। ना जी, कोई राज कोन रच राख्या मन्ने। अरे मन्ने बेरा पाट गया कि माँ बाप के बाद सास ससुर की क्या अहमियत होया करे। बस मन्ने एक मौका दो अपणा फर्ज निभाण खातर। बाबू, ये थामे देख ल्यो, इस तै के सजा देणी है, अक या घर तै काढणी है। बेटा, मन्ने तेरे ती बता तो दिया, यो सारा टाइम का अभाव सै। टाइम के बेरा किसा आ जा अर के बेरा के करवा दे। न्यू कह्या करे हैं बड़े स्याणे, जद जागो जद सवेरा। बेटी का आगी दिमाग में, ठीक सै, इसका ठोकर लाग गई। कोई दिक्कत कोनी बेटा, इस बसे बसाए ढूंढ नै उजाड़ां ना। अर बाबू, मैं तो न्यू कहूँ हूँ, कल माँ का कनागत है, पंडित जी नै कह द्यो अर भाणजे नै बुला ल्यो, उन्नै जिमा द्यांगे। ठीक सै बेटी, मैं कह आऊँ पंडित जी नै तो, अर कर ले तैयारी, कोई बात कोनी बेटी। ठीक सै, ठीक सै भाई। राम राम भाइयों, या स्टोरी देखी थमने, कमेंट करके बताइए कि स्टोरी किसी लगी। सच्चाई में ऐसा कुछ कोनी होंदा जो हमने चीज दिखाई है। न्यू कह्या करें हैं, जो 7 मण लाकड़ा में बळ गया, वो के उल्टा आया है? बाकी या थारा शिक्षा लाण खातर हमने या एक स्टोरी बणाई है, एक कहाणी घड़ी गई है कि माँ बाप इतना दुखी सुखी पावै है अर कितने अरमान हो हैं कि म्हारा बेटा बेटी तड़कै म्हारी सेवा करेगा। अर बेटा बेटी इसे लिकड़ आवैं जो माँ बाप नै न्यूए कोनी सोचैं, माँ बाप म्हारे सैं के नहीं सैं। इसी बिरान माटी ओढ़ण पहरण पै, लत्ता कपड़ा खातर, खाण पीण खातर, अरे और तो के, एक चा की घूंट खातर इतने मान ले अत्याचार करण लाग ज्या, तो घर बसण के कोनी होंदे भाई, वो उजड़न के हो हैं। अरे इतना स्याणा कोनी बणना होंदा कि हमने न्यू कह दी तो या एक मनघड़त कहाणी थी या कि एक स्टोरी रची गई थी, ना, इसा भी कुछ नहीं है। क्यों हम या सुणदे आवां आज तक कि माँ बाप भगवान का रूप है, या दिल की बात है, सच्चाई, या सच्चाई है। हम उनका जब दिल दुखावांगे तो म्हारे गेले बुरा ही होगा, भला नहीं हो सकता। सच्चाई बात है या। उसकी गौर करनी है इस बात की कि माँ बाप की सेवा करांगे तो भाई सेवा ही मिलेगी, और जब मन दुखावांगे ना तो उड़े भोगणा है सब कुछ। तो सारा हाथ जोड़ के म्हारी प्रार्थना है कि इसा ना करो कि माँ बाप की आत्मा रोंदी चली जा। ध्यान करना है, अगर एक बंदा भी म्हारी इस वीडियो नै देख के जै यो प्रण करे ना कि हाँ माँ बाप की सेवा करांगे। देखो माँ बाप 100 बुरे हो सके हैं, क्यों वो माँ बाप हैं, उनकी औलाद हम। जै हम अपणे चाम की जुत्ती पहरा द्यां ना माँ बाप नै, तो भी वो कर्जा कोनी उतर सकदा। माँ बाप एक टाइम गुस्सा में कह दे, के बेरा म्हारी गलती ना हो तो भी माँ बाप कह सके है, लेकिन उसनै टाल दो। जड़ तक भी हो माँ बाप की सेवा करो, स्वर्ग धरती पे है लाडलो। इसी खातर जय हिंद, जय हरियाणा, जय हरियाणा। जय श्री श्याम।